हॅलो। हा। हॅलो। दुई बोले ना। Hello, hello. गुलाबी वायर कोनी? टोपी मत घालो, टोपी मत घालो। हा, हा, अरे, हाय, गुलाबी। हा, काई करे? और काढ दे मेल दो। मत को। सेवालाल महाराज की जय। ये मावरो से, तम जरा इकडे हो बस। सगुणी माऊली गजराय मेरे मा। ओ ना बाला पोसेवाळी बावे आली गजराय मेरे मा। सेवा ओ लालेन जलमेन लाई। याडी काचा केरो दिवालो, पुरा केरी वाते मा। काई जाता मारा सोता जगाए मेरे। ए पार्वती भेटी जको हेगी जीजाबाई, छत्रपतीन याडी जन्मेन लाई, हिंदू समाजेरी तू तो बानी रखाई। वाह, वाह। ए भिया। आहा। आहा। वाह, वाह। करताळी तून बलावू ए हो राय। ए पवरारी बा। ए हे पार्वती भेटी जको हेगी सीता माईया, राम प्रभुन याडी वनवास लाईया, राजा रावण रो तू तो दीवो वलाई। बोल भाई बोल। करताळी तून बलावू ए हो राय। ए भिला। ए पोसेवाळी। 9 मिना 9 दन पेटे मा वगाई, नऊ नाडी रो याडी दूध पराई, नानक्याती मोटो याडी तुज कराई, कती कती देख याडी माले मा बसारी, कती कती देख याडी थंडी मा लगाडी। वाह, वाह, वाह। आहा। ए भिया। वाह, वाह। आहा। हा। करताळी तून बलावू आए हो राय। ए उंबरी वाळी। समकी माता ए बोला। आह। वाह। मी नाही माझ्या बळे बोलत. वा, वा, वा। सक्का भगवंत. वाचा त्याची. ए मैया. हा, हा। ए जगदंबे. वा। ए मरियामा. हा। ए पोसेवाळी. तू छी. ए जगत जननी. हा, हा। तू पोसेवाळी छी या? हा वे। तू चालविता छी। हा। तू बोलविता छी। हा। तू चलारी छी केन? हम चाल रे छा। तू बोलारी छी केन? हम बोल रे छा। करण के साधू संत केगे, मी नाही माझ्या बळे बोलत. वा, वा, वा। सका भगवंत. वाचा त्याची. ए या। हा। तू वाचा देरी छी केन हम बोल रे छा। हा वे। अन तू चलारी छी केन? हम चाल रे छा। तार भरोसे पर गाडी छ। हा वे। ए मैया, हा। एक सेवालालेन जर जन्मेन न लाव। न लाव। हमेन काही वाजा कळ? न कळ। एक छत्रपती नाही आता। हा। सबकी सुलतानेच वेजा। एक छत्रपती जर जन्मेन न जर आव, हा वे। तो आपण काय आता रा? हा। आता कोण र? कोण रे वाढ रे? सलमान खान, हा। शाहरुख खान, वा। सैफ अली खान, हा, ये रे। अफजल खान, हा। ये खान, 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 सब काही खान र। हा वे। आपण रा? कोनी? आपण काही भजन मिजन आपण कळ? हा, कळ। आपण काही आता भले बेसा? हा, बेसे कोनी देवो। कोनी रे? हा। बेसेवाळा कोनी रा? हा, हा। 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 वो जिजामाई आवगी। हा, आई। आणि वो छत्रपती। तीन जन्मेन लाई। लाई। करतानी केन आपण हिंदू समाजेर बानी री। हा, रेगी। एक सेवालालेन जन्मेन लाई। लाई। आपणे बंजारा समाजेर। हा, बानी रेगी। आपणे नानक्या ती मोटो करेवा। हा। ये याडी। हा। ए मैया, हा। तोन आणू लागच। हा। अन आजेर करियर माई। वा। तोन आणू लाग, आणू। लागे। अन तू जल्दी जल्दी। आजो। करन तोन बलारे छा, तोन करन बला। अरे। गन आजो काळे ती बजाले जोर। आजो काळे ती बजाले जोर। काळे ती बजाले जोर। आजो, ए भाई। बजाले जोर। ए, गन, गन, गन रे पाती। बोल भाई बोल। तारे बिना लागी कोनी सीधी यारी, आजो काळे ती बजाले जोर। ओ काळे ती बजाले जोर। वा। कसे केकडाची? हा। आज एवढी, आज शिराज मत। ए दात पाडे हणू। हा। तोर कळच आज 12 वाजे ताणीस। ए। हा। का? कत? कत काय हेरो जको मन कळच। वा, वा, वा। हाव। बाबू। हा। ए, म काई भजन्या गिजन्या छेनी भाऊ। हा, छेनी, छेनी। मन जर मार कपडा जर दिटे तो मन कोई भजन्या। केई नी। कच मामा कोई। हा, हा। मन भजन्या कच। म भजन्या दिखाऊच। हा, छेनी। काल ही योजना आज लिहायचा। ए भेने, तू काहीतरी मत केतो जनी। तू केरोची नी म भजन्या छेई। म भजन्या गिजन्या। हा, छेनी। छेनी, म केरी केरी सांभळन बोलेवाळा मनक्या छू बा। हाव, हाव। आजी बारक्या पणवलं। म्हणजे। हाव। बारक्यापणे तर जावच। तू का? लहानपण देगा देवा. हा, मुंगी साखरेचा रवा. नानक्यापण चावच बाबू। हा, तर जावच। हाव। आपल्याला काही करायचं? हा। ई नामच। हा, नामच। ए नामेर माई। हा, अभिमान न चाय। अभिमान न चाय। हा। अन अभिमान बी न चाय, अन मान बी न चाय। मान मानच न चाय, कना तरी अपमान मनक्यान वेणो। वेणो। कना तरी अपमान वेणो। मनक्यार वेणो। हाव। अपमान जना काही वेजाय, हा। जना भगवान उबर जाय। हाव। अपमान मनक्यार वेणो। वेणो। अभिमान मन म्यान चाय। हाव। अब काही काही लोक काही करे। हा। मग मन कमी आवच। मन कमी समजू। हाव। हा, होड। हाव। अब एवढी काही आता धिकारे कोणती? हा, एवढी। मी तो हमार सामोर गत केरो बरं, तमार सामोर कोनी। हाव। मी तो तम कियो, हामेन केरो करता के मन सरात भजन करेर छे। हाव। म केनी कुनी। हा। हा, पण हमार सामोर गत केरो छु। वा। अब एक एक काय कच। हा। नायक, नायक। नायक। ओ नायक। एक खिसे उचारे। मार तो एक खिसे उचारे। हा, कारभारी। एवढी। बगलीर खिसे। हुडी। हाव। नाही, कारभारी। हा। हाव। अब काय आत छेनी। हा, छेनी। आतेर माळकरी मनक्या छे। हाव। आतेर मनक्या? हा, छे एक सांप्रदायिक छे बेनोई। हाव। आतेर मनक्या सांप्रदायिक छे। आत रामराव महाराज छे। रामराव महाराज छे। हाव। जसो काही पौरार माई रामराव महाराज शेदारो, जसो काही रामराव महाराज आत शेदारो बा। हा, शेदारो। मन तांडो बी जरा ठीक वाटो नी। हाव। आये जनाच वळखली ते। वळखे। हमेन वळखेर गरज छेनी, मनक्यान जनाच तांडो देखले ताणे वळखलाच भाऊ। हाव। तांडो देखले वळखलाच की तांडो केरोच। हाव। जनाच कळ जाव। हा। ई तांडो सुदुव्या धिकारो छे। हा, मस्त छे। येर माई काही असे काही वाटरे कोनी? छेनी, छेनी। येर माई वाटरे हो तो हामच। हा। बरोबर छे? हा। हा। ए गायना यादो काळे ती बजाले जोर। यारी यादो काळे ती बजाले जोर। ए, रीती सीधी रो बळगो मालक। बोल भाई बोल। टकला रो चालक यारी यादो काळे, ए भाई, बजाले जोर। यादो काळे ती बजाले जोर। ए, हरी दिसरी रो बळगो मालक। काळेती बचाले जोरा। काळेती बचाले जोरा। ए गणेश गणपती, ए गणराया, हा। तार बिगर सिद्धी कोनी लागी। भगवान परमात्मा ज्ञानेश्वर माऊली पेली ओवीर माई केगो। केगो। ओम नमो जी आद्या, वेद प्रतिपाद्या, जय जय स्वात्मत रूपा, देवा तुझी गणेशु, सकळ मती प्रकाशु, मन निवर्ती दासु, अवतारी जोजी। वा। कुण को? सदरजू क। कुण को रे? कुण को? कुण को यू? येन विचार नी कुण को। कुण को? हैं? 22 किलोरा। खतरनाक दाड़ रेवाळो छी। हा। हा, हमारो हरिभक्त परायण रामराव महाराज, रामचंद्र पवार, अते रहिवासी रेताणी हमार महाराजे सामती 51 रुपया पारितोषिक, वही के हाती याडी जगदंबा माऊली आनंद हाती भेटी बद्दल धन्यवाद। वाह। कुण क्यो यू? हा। ज्ञानेश्वर माऊली पेली ओवीर माई को। हो। करताणी केन तोन सुद्धा, हम सुद्धा गणराया, हा। हम सुद्धा हाक मार रे छे रे बाबू। वाह। आन हमार सुद्धा गाडीन पार, मार दी टांगेर गाडी छे। हा। मार गाडीन पार लंगा, मार गाडीन पार। लंगा दो। ए बोलो बालक मारा। वाह, वाह, वाह। लंगा ले जो गाडीन हारी अगेला। काळेती बचाले जोरा। हारी आया जो काळेती। ए भाई। बचाले जोरा। ए बोलो बालक मारा जादूगारी। लंगा ले जा गाडीन हारी अगेला याजो। काळेती बचाले जोरा। हारी आयाजो काळेती बचाले जोरा। भेनोई। हा। ननक्या से मुंडेती हाक मारो छु गणराया। हा बे। मार सुद्धा गाडीन हाजीर करे करेर माई आताणी। हा, हा। मार गाडीन पार लगाणू लागत छ। हा बे। कैलासवासी उत्तम काशीराम राठोड, वो हमार बापू सामती 101 रुपया पारितोषिक है, वो एक दिने। वाह। ओन जगा आचे जागे द भगवान, हा। परमात्मा प्रभु। हा। करताणी केन। काई? आज तीन बेटा छोड देन डगर गो भेनोई। हा, चले गो। तीन बेटा छोड गो। छोड गो। हा बे। धनेती कोटी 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 ती धन कमायो। हा, कमायो। आर दातेरो पाळी पीन संसार कीदो। हा बे। नानक्याती मोटो संसार करताणी केन आज जे छोड देताणी डगर गो भेनोई। हा, एकदम। एकदम मनक्या जाळो छे। एकदम मन केच साधू संत। हा। मरना तो एक हक का बाना है। एक दिन ना एक दिन। हाँ, जाना पड़ेगा। जाना पड़ेगा। हाँ, जाणू ये जागे। मनक्यान एक दन मरणू आवच। महाराज, ये जागे फोटो लागगो आज बापूरो। ए बापूर फोटो लागगो आज। वो जागे आपणो एक दन लागे वाळो छे। आपणो सुद्धा एक दन ये जागे फोटो लागे। पण हायू कोनी बेन। हाँ, कु? फोटो तो लागिये। लागिये। पण बेट बेटा। हाँ, वसे चाय। चाय नी। हाँ। कई जाग 3 दन रेरो कोनी। एवढी बेट बेटा ठीक छे। हाँ। आज ये बापूर बेट बेटा तीन वेताणी आची जागा प्रे आज कार्यक्रम आचो करनाके, तेरवीर कार्य करनाके, खुर्दन भरो अन्नदान करनाके। हाँ। अब कती कती 3 दाडर वेरो कोनी। हाँ, कोनी वेरो। कती वेरो कोनी। हाँ। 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 यूट्यूब पे बात जारीच, खरो कोनी, खोटो कोनी बोलरो। हाँ। मार तांडेर गत के छु, मार तांडेर माई मास्तर बेटा रेताणी, एक बेटा शेतकरी न एक बेटा मास्तर रेताणी याडीर पुण्यतिथी तो काई 3 दाडर कोनी किदे, खांदो वतारेन कोनी गे बाबू। वा, वा, वा। खर वात केन छे? हा, वा। खरी वातेन मरण कती छे काई? छेनी, छेनी। अन खरी वातेन कोई खाई नी। हा, हा। अन इजू महाराज खरी वातेन कती? हा, लबाड कनाज बोले, लबाड जर बोले तो थाळी वजाय वाळो राती रातेम चलो जाय। ए! म्हणजे लबाडी तू बोले नी केन म केरो छु। ए, लबाडी म कनाई मरू, म बोलू नी, तू मरेज नी। कनाज बोले। म लबाडी बोलू छु। हा, हा। म लबाडी बोलू छु। हा। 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 बेट बेटाई चाय। हा, चाय। चाय। हा। कमालो। कमाओ। या आतेती कंदारे लगा। जाया केन काई गॅरंटी? गॅरंटी छेनी, पण आतेती कंदारे लगा जायदा धन दौलत कमायर गरज छेनी। छेनी। पण एक संतती कमाओ। एक संतती, एक औलाद कमाओ। हाव। एक औलाद कमाओ। कमाओ। हा। जरी एक औलाद जर आस निकळ जाय, निकळ जाय। एक औलाद आस मळ जाय। हा, 100 एकर लेन वेळा कोनी। एक औलाद मळ जाय। हा। तो 150 एकर हेणू तो हा। झिरो करनाकिये। आणि एकच औलाद मळ जाय, जर 0 एकर हेणू तो हा। 150 औलाद आतेती कंदारे लगा रोक। रोड टच लेली है। रोड टच कर नाखी है। हाव। औलाद कमायर छ या, हा। नी तो काई कमायर छेनी। हाव। आपल्याला काई कमायर छेनी, एकच औलाद। हा। ए भगवान परमात्मा, ए प्रभु, वा। हमेन असी एक औलाद द। हा। की मार कतीतरी त्रिलोकी झंडा लागी चाय। मार कतीतरी तालुकार माई नाम हेई चाय। आपणेन तो जिल्हार माई नाम छेनी। आपणो काई तालुकार माई नाम हा, हा। छेनी। हाव। आपणो काई ग्राम पंचायतेर माई नाम छेनी। वतरा तो नाम करणू जी वेनी। हा। आपणे तांडेर माई नाम तरी करणू। हाव। अन जर तांडेम जरी न करतो जर आवतो वेणू। कमीत कमी भावकीम तोही रेणू। कमीत कमी चार पाच भावकीर माई तरी केणू। रेणू। हाव। अन चार पाच भावकीम जरी न रेतो वेणू तो घर कुटुंबेर माई, संसारेर माई तरी केणू मनक्या ठीक छ बा। ठीक छ केणू। हाव। अन घर कुटुंबेम जरी न करतो जर आवतो जरी वेणू। तो मनक्यार जगन काई फायदो? आपण जे एक बाई रच नी, हाव। बाई कन तरी आपण काईतरी नाम रेणो। हाव। उ बाई, हा, जिंदगीर माई कतीतरी नाम काढती रिये। हा, रिये। कतीतरी तमेन हरद करती रिये। हा, हा। ओतरा तरी करणो। हा बा। नी तर सबज जर गमा देतानी जाते वेणो। हा, हा। तो जन्मेर माई आतानी फायदो छेनी। छेनी रा। हा। ये जीवनेर माई काई फायदो छेनी। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। मनक्या मर जाणो। हा, पण मनक्या आंग डगर जाणो। हा, लार आवाज। आगे चलती है गोली। पीछे होत है आवाज। हाँ, लार आवाज वे जाणो। हा बे। आवाज वे सरीको कर जाणो। हा। नाईक साहेब करगो। करगो। नाईक साहेब करगो आपणो। हाव। आवाज मेलगो। आवाज मेलगो। हाव। कारण भजन क्यो हो ना? काई? हिरा तारी बोली गोरून गोरी कळी रे। ए लोका खागे पुराणेरी बोली रे। नायक तारी बोली गोरून गोरी कळी रे। ए भाई। खागे पुराणेरी बोली रे। ए हे हे हे, हिरा तारी बोली गोरून गोरी कळी रे, लोका खागे पुराणेरी बोली रे। बोली गोरून गोरी कळी रे, लोका खागे पुराणेरी बोली रे। नायक तारी बोली गोरून गोरी कळी रे। ए लोका खागे पुराणेरी बोली रे। हिरा तारी बोली गोरून गोरी कळी रे। ए लोका खागे पुराणेरी बोली रे। ए नाईक साहेब केगो। हा। नाईक साहेब को। को। ए गोरमाटी हात धो। हा, हात धो। आपण धोय? आपण हात काई धोया क लागो, बळदगाडी लगाडन निकळे, आंघोळीच करन डिगरी आवा क लागो। गे आंघोळीच करेन। याडी होऊन बाबा। बेटा हायो वो ना जलमेना। वा वा। हिरा तारी बोली गोरून गोरी कळी रे। लोका खागे पुराणेरी बोली रे। नायक तारी बोली गोरून गोरी कळी रे। लोका खागे पुराणेरी बोली रे। हा, चालेल। काई के? हा। गवली गामेर माई। वा। याडी हुनकी। हा। बाप फुलसिंग। वा। जन्मेन आयो। आयो। जन्मेन आयो। हा। एका हिरा आयो। वा, वा। हा, हा। ए छोरा। वा, वा। ए भिया। हा, हा। त्रिलोकी झंडार लगान। वा, वा। ए हिरा तारी बोली गोरून गोरी कळी रे, लोका खागे पुराणेरी बोली रे। नायक तारी बोली गोरून गोरी कळी रे। लोका खागे पुराणेरी बोली रे। नाईक साहेब आये जन्मेन। हा। 9 महिना 9 दनच पेटेर माई रो। रो। उई याडी जन्मेन लाई। उई याडी जन्मेन लाई। कसो लाई हिरा। हा। अन आब ई याडी लारीच। लारीच, लारीच। अब हमारी याडी लारीच। हा। हा। हमारी याडी मार बापडी की। काई? पेनी पेनार रा बापडी। हा, हा। अन 2-3 महिना डगर गे। वा। अन केरी मन। काई? महाराज। हा। यावडी आवनी। आव। म गो। हा। म गो कन। गो। मन यावडी आवनी केरी। एवढी आवनी। कनाई एवढी जो। हा, पर जो। पर जो। तू कद गो तो तू क। कद गो तो तू। हा। काई करो तो तू? हा, तू काय? तू, तू काऊ कर मन? तू, तू म्हणजे कुत्रा। अन ऊ? तारज भेन छ रे। पण तो तू, तू केरीच नी ऊ। देखा, येरज भेन छ। हा। अन ऊ कुत्री? हा। है का? अब वो तमेन मालम महाराज। मन यू कह। आबेर हेगेच यू। आंगड्या मर्यादेती बोल। आंगड्या मर्यादेती बोल। हा। मारी याडी बोल, ऊ घुंगटेवाळ। बोल। ओ काचडीवाळ याडी, ओ चोटलावाळ याडी बोल। बोल। आंगड्या क। काई क? क। तम कत गेते तम। कत गेते तम। हा। कना आयवाळ छो तम। हा, हायू क। कना जायवाळ छो तम। हा, तम। अन आबेर याडी। तू। तू। मग कनार कतरी वाट जोरी छु तार कस। तू कत गोतो तू। हा। म तार कनार वाट जोरी छु। कतरीक वाट देखू तार। हा, म्हणजे। कतराक वाट देखू तार, ऊ कतरा। हा, आणि ई कतरी। ई कतरी। हा। या। आवडा समाज बिगड जारो छ। हा। समाज बिगड जारो छ। वा। पण हाई कोनी के। हा। हाई कोनी के। काई के? याडी हुनकी यूं कोनी बोली। हा। याडी आओ। हा, जाओ। जाओ। वा। अशी वाते बोली। हा। आप तम एवढी बोलो छो, तमार कोनी केरो, हमार समोर। वा। एवढी बापडी आची दकारीच चक डोकरी डोकरा प्रेम बी कळा दकारीच बोडी आची सासू ससरेर सेवा मस्त करच। हाव। म्हणजे रामराव महाराज इंदून केतो छ नी। हा। म्हणजे आता एक लागच। हाव। दी जणा छा तर एकलेच कोनी। हाव। दहीवडती ढुसण्या देतेच सेन। हा। करतानी केन कोई का है नी तांडो सभादान छ। हा, मस्तच। अब मग एवढी कनाई तरी येस तांडेम कोणती आहे नी तो एवढी सब काही हिंडगो। हाव। ओवडी देख गो सेन। हाव। मस्त छो। मस्त, मस्त। वो भी मस्त छ। पण हमने नी मस्त किदे एक दी जाग, हम भी के कोनी। कोण किदे? एक दी जाग कुटे महाराज, हम भी के कोनी। क्या ना? घर जान कशन मरेन का काई? आपण कोई कुटे नी। हा। ए, कुटे नी रे। आपण कोई कुटे नी भेनोई। वा। आणि कुटा मिटा सरी का आपण करानी। करानी, करानी। काई? हाव। हा। कारण के? वा। वसंतरावजी नाईक जन्मेन आयो। आयो। आज त्रिलोकी झेंडा, आज ओर पुतळा कत? आज चौकेमा। ओर चौकेर माई। हा। ओर पुतळा। हा। ऑफिसेर माई। वा। ओर फोटो। हा, घरे घरे। घरे घरे माई। आपण बी छ। आणि आपण फोटो। बंधारा। कत? आपणो छ। दोई भाईर। दोई भाईर बंधारा। दोई भाईर बंधारा। एक एवढी ती ट्रॅक्टर चका आयो। एवढी ती आय। ओवडी ती एक आयो। ई धुडका पडगी। हा। ई भाटाका पडगो। हा, वर पर वेजाव तळा। ओ घरे लगा बी I नी दोई भाई, आते तीच कंदारेन। हा। ओ खेते माई तीच कंदारेन। हा। कोनी बाबू? हा, हा। किरण केर छ रे। वा। म आब घरती निकळो। हा। म घरती निकळ रो। वा। आब आंगाड्यार बाई असी रे। कसी? आओ जाओ क। हा। अन आबाल म घरती निकळ रो। निकळो। अन मार बापडी केरी। काई? मार बापडीन को म जारो छु भजने। हा। अन होना तांडेन जारो छु, रामराव महाराजेर तांडेन जारो छु। रात भरो भजन करी आऊं छु। रात भरो भजन करी आऊं छु। परबाती डिगरी आऊं छु। अंकुश भिया बलायच। हा। अन भजन करू छु। हा। अन समी परबाती परबाती 3, 4, 5 वाजे डिगरी आऊं छु भा। हा। हाय को हम। जना मन काई करी? हा। महाराज। भजन बिजन बंद। भजन बिजन बंद क लागो। बंद। हा, एवढी देख खेतारी क लागो। मको बिगड़ गो मामलो। हा, आज काई भजने जाय देनी। अन भेनोई खरो छ। हा। एक स्त्री हाट। हा। बरोबर छ बाप? एक बाळ। एक स्त्री हाट। हा। एक बाळ हाट। अन दुसरा, अन एक तिसरा। कनी तू? ऊ। परबातीर हाट। ऊ। मानेनी। केनी? मानेनी। एक बार छोरा बिगड़ गो कई बार क्या? हा, मानेनी। ऊ आडमी पकड़ लीधो नी। हा। संपगो। हा। बाप कतराई हलायत नी मन। हा, रे नी। लेंगी बोलन हलायत। हा। भजन बोलन हलायत। हा, हा, रे नी। याडी फक्त लो, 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 लो करता जर कीदली काई? हा। ए, गप्पडको बंद हे जाव। हा। पण मको मार बापडीन जातानी डिगरी आऊच। हा। महाराज भजन बिजन बंद। बंद क लागो। मको का? हा। हेगो टाइम? टाइम हेगो? वाह। कताई केन टाइमेर बंधन छ मार प्यारे भाइयो। वाह। ज्यादा बाता न बोलता। वाच जाऊ नी। ई काई छ? पंढरी दिया जो साई माना वेदो आए। आयो ना कतरी का वेळा भाओ। ए बाबा रो सेवा रे भाया। साई माना वेदो आए। आऊं के गोरा। सेवा भाया। समाज तारी वाट जोवा रे। आए वा। आहो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। हॅलो। Hello. Hello, Vitthal Maharaj Belwadikar. सारखोच आहे।